सावित्री। हो गया ना? बेबे, राम राम। राम राम, राम राम। और ठीक सो? जम्मा ठीक सै, तेरी सुणा। जाड्डा तै बच रहे हो? बच रहे हैं, तैं तो दिखा। चलो, अच्छी बात। और फिर बचणा के है, जाड्डा तो आपणी फड़फड़ी मचावैगा बेबे। मचावैगा बेबे। हाँ। सही कहो। न्यू है, हाँ। गाम जाए के? किमे लागै सवाल नहीं हो। हाँ, काले घर तै आई सूं। अच्छा, और राजी खुशी? हाँ, सारे? जम्मा सारे। मैं न्यू कहूँ थी, उड़दी से एक बात सुणी सै, छोरे नै ब्याह कर लिया। किसका जिक्र करे है ज्ञानो? किसने ब्याह कर लिया? क्यों बावली बात करे है बेबे? सारा बेरा पट रहा है, तेरे छोरे नै लव मैरिज करी सै। मेरे छोरे नै? हाँ। ए बावली बेबे, तन्नै कोई और सुण्या है जिक्र? तन्नै न्यू बेरा कोनी, म्हारा कुलदीप तो राजा है, राव है। अर जमा देवता बरगा छोरा है, किसकै लोक लगा है? तू तो शर्मा लिया थोड़ी बहुत। शर्म की के बात थी बेबे, जो सुणी वा तेरे तै पूछ ली मन्नै। हाय, मेरा साला कुण था ये बात करण आला? मेरे आगै ल्यावै ना उसनै, मैं पाड़ के नहीं सुखा दूं तो। बेबे, पूरा गाम में डुंडा पिट रही है, अक फलाणा के छोरे नै लव मैरिज कर ली। बेबे, मैं बताऊं, सुहाण कोनी, छोरा पढ़े है, लिखे है, न्यू बेरा नौकरी लागेगा। और के करे हैं, छाछ भर भर के बदनामी उड़ावेंगे। अच्छा कर्म तो दुनिया धोरै करया कोन जा, और अच्छा काम कोई करे है तो सुहावै कोनी। और तन्नै के आवड़ी तै के प्रचार ल्याई सै यो, किमे सुथरी क्यों बतलाई नी मेरे धोरै आके नै? आए, सुथरी जो हुई बात पूछूंगी बेबे, क्या तो इतने दिन का अपना लाड रहा, पूछ भी नहीं सकती मैं। तो मैं तेरे तै न्यारी भी कोनी हुई कदे, जो घर में बात हुई ना एक एक बताई सै तन्नै। या बात तू प्रेम तै पूछ सकती, तन्नै या बात क्यूकर कह दी? गाम कैसे? गाम के तलाकी लागे हमारा, न्यू बताओ नै। हाँ। और गाम के रिश्ता करवा देगा, और कर लिया तो के तुड़वा देगा वो, न्यू बताओ नै तू। ना, एक बात है, इतनी गुस्सा होण की बात कोनी बेबे। गुस्सा होण की बात सच्ची सै भाई, जले में नमक गेरेगा तो दर्द होगा बेबे। तो गाम में किमे न किमे सुर चाल्या है, जिब्बे सुण के आई सूं मैं। तो तू इसका मतलब गाम की मानेगी कि मेरी मानेगी? मेरी भाण सै, गाम की सै तू? भाण तो मैं तेरी ए सूं। फिर? मैं तो अपनी करके पूछण आई थी बेबे, इस बात में नाराज हो तो बेबे गलती होगी, माफ कर। नाराज की बात करे दी बेबे, इस वाली बात लेके मेरे धोरै ज्ञानो कदे ना आइए चाहे, ठीक सै नै? आऊं, आओ तो तेरा घर सै, मैं तो नौरम जांगी, काम करके आऊंगी। ठीक सै, जा तो। हाँ। मैं तो आप म्हारे घरां जा सूं। ना घरां क्या, जा अड़ै पीढ़ा घाल के बैठ जा, आरती तारूंगी तेरी। देखा ना देश का के आग लगी सै, अर करिया तो आड़ै हाँ सुआद लेण नै। अर कर राख्या तो तू के म्हारा पुंजर पाड़ देगी। न्यू रहण दे ले। इसी टम्मर टम्मर बात लावै है। जाण किसे के भी कोनी, म्हारे के नया काम हो गया। माँ। हाँ। क्यों, किसके गेल बतलाओ हो? किसके गेल, तन्नै बेरा ए सै, वा ज्ञानो आई थी। तो फिर माँ, दुनिया के सर पे चढ़े के होवे है? सारे गाम में डुंडी पिट रही है, और कै दिन लकोओगे? ए, मैं या बाट देखूं सूं, वो नरभाग घरां आ जाएगा ना, तो सारे गाम नै बेरा पट जाएगा, मन्नै बेरा इस बात का। फिर आके आड़ै कुचरनी क्यों लाओ मेरे सेती? माँ, किस किस की जबान बंद करोगे? या दुनियादारी है, जो सुनेगी, वा तो कहवेगी। देख के सुखा सुखा मुँह तै बात करे सै। दुनिया का मुंह बंद तो जिद करूं, तेरी चांच बंद होगी। यो कुआ है, तन्नै खोद्या है। माँ, मन्नै के करा है, थम मन्नै क्यों कहो हो? तो तन्नै गाम का के बेरा पट्या? मेरा के साला कोई को कहन गाम है, तन्नै गाम क्यूकर बेरा पट्या? भाई गाम कैसे है? तू बता क्या हुआ है, मन्नै बेरा पट गया सारा। अर तन्नै यो घर का नाश कर रख्या, अर तन्नै वो सर पै चढ़ा रख्या है। पहले कह भी सके थी, थोड़ी बहुत बात हुई जिद्दे। तो माँ, तो क्या करे सै? आई सै तो माँ। थम भी मन्नै कहण लाग रहे। तन्नै कहूँ, जब तन्नै बेरा है ना बातां का, पहली बेरा था, मेरा मुंह जिद को फूक्या तै, गाम मन्नै कहणा होया जिद सुधी बणे सै। देख जा माँ, न्यू का निकल्या करे, सबनै बेरा सै, बेरा तो मन्नै भी सै, नाश करे चल रहा है यो। माँ, तुम किसी बात करो हो? अपने घर की बात मैं बाहर क्यों बताऊंगी? क्यों बताओगी? म्हारी बेइज्जती करण खातर। तन्नै इज्जत बेइज्जती का तो ख्याल सै कोनी, बस इतनी बेइज्जती तेरी होगी, तेरे भाम तो जाणे, तू तो आगी खानदान घर की, अर वा उतरी उतार ल्यावैगा, अर तू उछाल देण की बेइज्जती, न्यू ही सै नै? तो माँ, बेइज्जती किसकी उछल्या करे? इज्जत तो सुणी थी उछलदी। म्हारी तो इज्जत न बेइज्जती न सब की उछल दिया, ठीक सै नै? अर तू ज्यादा ना बोले, लपर लपर लाग रही अड़कण नै। मैं भूंडी बोल जांगी, अर बाजदी भूंडी लाग गई फिर तू। खड़ी होके तेरा काम कर ले, मेरा माथा खराब ना करे तू। तो माँ, तुम तो मेरे ऊपर ताते तावले हो रहे हो, मैं तो किसे ने कुछ ना कहती। अरे तू कहंदी कोनी, जिद्दे तो खुश हूँ कि मैं कह नै तो देवर लागा था तेरा, समझा भी सके थी तू, माँ का समान थी। फिर ना, मेरा देवर न्यू पहरेगा, मेरा देवर न्यू पहरेगा, आज प्रेस करूंगी, आज इसका फूल लाऊंगी, ला दिए गुल खिला दिए तन्नै, तू खड़ी हो ले, मुंह के देखा मेरा, देखी कुछ दीदार, तन्नै खुश हूँ, चल ने। सत्यानाशन, या भी कर्म की कोनी, न्यू कोनी भाई माँ थोड़ा बहुत धीर धरावै, या भी टीम ले सलगावण आई सै। कुलछणी कड़े की, खा लिया खून अड़ंगा ने। मैं तन्नै नाट्या था। अक इन्नै घरां ना ल्यावै। खामखा कह आया अक घरां आ जांगे। तो बाबू, के बात होगी? इब ब्याह के लियाया तो लियाया, इब रहवैं कड़ै वे? अरे गाम नै के जवाब देंगे? हैं? गाम नै जात का बेरा ना, बिरादरी का बेरा ना, आड़ै खामखा में। बाबू, गाम नै जवाब देण की के जरूरत सै? अरे या कहाणी के अपणे अपणे गैल बण रही है, दुनिया में बणै सै। इस बात का मन्नै बेरा है अक दुनिया में बण रही है, जिसकै गेल्यां बणै है ना, उसे का भीतरला जाणै है। अर जै हर माँ बाप अपणे बाळक नै कंट्रोल करै, तो या बणै भी कोनी। तो बाबू, दुनिया की हर औलाद है ना, अपणे माँ बाप के कंट्रोल में ना रहती। अर कौण माँ बाप कहै कि भाई थम गलत काम करो? भाई, मेरे आगै ये स्याणी स्याणी बात करने की कोई जरूरत कोनी। अर मन्नै वो छोरा इस घर में नहीं दिखणा चाहिए, मैं कोनी बड़ण दूं उसनै आड़ै। बाबू, ये तमाशा तू दिखाण लाग रहा है बिना बात। मैं तमाशा दिखाऊं? साबत गांव मेरा तमाशा बणा दिया। लोग दीवारां चढ़ चढ़ के मेरी बात सुणन लाग रहे। अरे मैं गाल में लिकड़्या करता, किसे की हिम्मत कोनी आती मेरी आंख में आंख मिला ले। अरे मैं खुद आंख बचांदा फिरूं लोगां तै, कदे किसे तै आंख ना मिल जाए मेरी। कोई बात कोनी बाबू, देख, टेम के अनुसार है ना, हर चीज धुंधली पड़ जाया करै। किमे धुंधला कोनी पड़ै, जब दाग लाग गया ना, तो बेटा सारी उम्र भी कोनी धोवै। अर ये दाग हो है, लोग इस बात नै मानो चाहे ना मानो। अर म्हारा बुढ़ड़े तो लोग कहा करते, अक दाग के, या तो काळस हो मुंह के ऊपर लागोड़ी, जो साफ दिख्या करै है, अर वा काळस मेरे लाग गी। बाबू, माड़ा मन ना करै, चल घरां चल। अर किसके घरां जाऊं? मेरे घर में चोर, जांदे तेरी माँ बूझैगी, के रहा छोरे का, के जवाब दूंगा रै मैं उन्नै? तो बाबू, वा भी तो अपणी औलाद सै, कर दिया तो कर दिया, ये न्यू थोड़ी है कि तोड़ के बगा देंगे। समझ? भाई, न्यू कर, एक सलबाज आली मन्नै ल्या दे, मैं खा लूंगा। सब कह कि बकरी की तो मैं सुनै, मन्नै तो बाहर भेज्या, तम तो नाटो भी थे। बाबू, होणी हो है ना, हो कर है। चल, माड़ा मन ना करै। मेरे तो कर्मां मेरे लिए के लिख दिया भगवान नै। बेटा रह, बेटा रह, न्यू करे जा करता। माँ, माए। ये के बिगड़ी पड़ गई? देख लियो। देख लिया। के बात होगी? सारे भूंडा मुंह क्यां तै बणा रहे हो? बेटा, भूंडा तो तू पैदा होया था, उसे दिन हो गया था मेरा। अरे माँ। बस रहण दे बस। देखोड़े ही। अरे कुलदीप, तेरे या तो याद रहेगी, घर में बहू आया करे, जब माँ के पैरां कै हाथ लगाया करे, 100-50 रुपये भी दिया करे। हमने ये संस्कार तो दिए थे, अक तू म्हारा न्यू मुंह काला करवावैगा। शर्म तो कोनी आई तन्नै? इसमें शर्म आली कौन सी बात है बाबू? दुनिया करै ब्याह, मन्नै कोई न्यारा ना करया। बहुत बढ़िया करया बेटा तन्नै, अर बाप के स्यामी न्यारा ही बोलै है। अरे तन्नै किमे करया ना करया, ठीक सै, पर माँ बाबू के स्यामी तै ना बोलै। अर मैं न्यू कहूँ, थम रहणे द्यो, घर में नई बहू आई है, के देखेगी? थम चलो भीतर। के देखेगी? म्हारा मुंह देखेगी, म्हारी जात देखेगी, म्हारी इज्जत देखेगी। अरे इसकन सूट भी ना थी के, हैं? कोई बात कोनी, टाबर है, इबे समझा द्यांगे, पहर लेगी, इब इसने कर ए लिया तो इब कित काढांगे, थम बताओ। लत्ता भी कोनी। तो या बहू सै। माँ, इब चाहे किम्मे कह ल्यो, हैं? या तो ठीक है बेटा, अक इब किम्मे कह लो और किम्मे ना कहो, किम्मे आणी जाणी तो सै ए कोनी। जो गांव में थोड़ी बहुत इज्जत बच रही थी, वा उड़ ली। बाबू, थम तो धक्का ए मन में ला करण लाग रहे हो। हाँ। हैं? इतना वो ना करो, कोई बात कोनी, समझा द्यांगे, टाबर बुद्धि है, संभल जाएगी। ठीक सै, जो किमे हो गया सो हो गया, बात खत्म करो, तू अपना काम कर ले। बाबू, चल अपने बैठक में। अपने बैठक में चलो। कम तै कम थम तो बड्डे स्याणे सो, घर के बड्डे बेटे हो। बाबू तो चल थोड़ा सा उम्र तै वो हो रहा, सोचै है, थम तो समझा सको हो, हैं? मेरी बात सुण, इसने कोई झंडा ना फहराया, ठीक सै? मैं के न्यू कहूँ इसने झंडा फहराया है, पर एक बात बताओ, इब जद घर में इतना रोला करोगे, बवंडर मचाओगे, तो उससे के मिल जाएगा? रोला करणा होता ना, भीतर ना बड़न देता, यो तो मेरा भाई था। हाँ, तो या ही बात कहूँ मैं, थारा भाई है, थम तो सोच ल्यो, खैर नै छोटा थारे तै। ठीक सै, कर ले काम अपना, मन्नै बाहर जाणा था, मेरा वो मूड खराब कर दिया। क्या हो गया? इब क्यां तै मुंह लटका रही है, बताओगी किमे? यार, मुझे ना तुम्हारी फैमिली से मिलके बिल्कुल भी अच्छा नहीं लगा। ऐसे वेलकम करता है कोई नई नवेली बहू का? एक बात बताऊं, तू ना शहर में रही है, तन्नै गाम का माहौल ना देखा, अर गाम के लोगां का ना थोड़ा अक्कड़ स्वभाव होया करै, पर गाम के आदमी इज्जत बहुत बढ़िया ढाल तै करै। इज्जत? वो तो मैंने देख ली कि कितनी इज्जत करते हैं, my foot. ना यार, कमाल करै, माँ बाप हुए मेरे। अगर मेरी जगह तेरे माँ बाप होते तो उनने भी न्यूए बोल रखे। पहली बात तो ये कि मेरे बाप ना ऐसे किसी की बेइज्जती नहीं करते हैं, और तुमने भी घर जाके देखा है ना मेरे, कितनी इज्जत हुई थी तुम्हारी। एक बात सुनेगी पहली, अगर कोई गाम में इस ढाल तै नया नया ब्याह कर गया हो ना, तो गाम के लोग गुस्सा होया करें, उसने शाबाशी कोन दे, अक बेटा तने वो बहुत बढ़िया काम करया है। बस, बना लिया होगा मुंह, फुला के बैठ गई मुंह ना, और भी किम बोल लगी आगे? मुझे कुछ नहीं बोलना। ठीक है, ना बोल। मैं एक बात बताऊं तने, मन्ने तेरी एक एक बात मानी, तू न्यू बोली ब्याह कर ले, ब्याह भी कर लिया। तन्ने न्यू कही अक तेरे घरां लेके चाल, मैं इब तन्ने घरां भी लिया। तो ये सब मुझे क्यों बता रहे हो? और वैसे भी तुमने ना कोई एहसान नहीं किया है मुझ पे ये सब करके। प्यार में तो लोग इससे ज्यादा ज्यादा कर देते हैं। अच्छी बावली है, मैं एहसान की बात ना करण लाग रहा, मैं किमे और बताना चाहूँ हूँ। सुनेगी? बताओ। मन्ने तेरी सारी बात मानी, ए टू जेड। बेरा है के करना, गाम में है ना, ये कपड़े ना पहरिए। कपड़े ना पहरिए मतलब? अरे जींस टॉप कम चलना गाम में, सूट सलवार सिलवा लिए। मैं भाभी तै कह दूंगा, वा तेरे ल्याके भी दे देगी और सिलवा भी देगी बढ़िया ढाल तै। तो मतलब अब मैं अपना पहनावा भी छोड़ दूं तुम्हारे चक्कर में? तुम्हें पहले से नहीं पता था कि मैं ये सब पहनती हूँ? हाँ, तो जब आप दिल्ली चलांगे या किते और किते चालना होगा घूमण, जब पहर लिए, पर उरा तो सूट सलवार पहरेगी। ओ हेलो, ये सब ना मेरे से बिल्कुल भी नहीं होगा। बहन जी की तरह ये साड़ी पहन लो, सूट पहन लो, घूंघट कर लो। मैं ना तुम लोगों की तरह बिल्कुल गंवार नहीं हूँ, मैं मॉडर्न हूँ। कमाल करे यार, मन्ने तेरे खातर इतना कर दिया, तो तू इतना सा भी ना कर सका? तन्ने न्यू बेरा के, यो ए तेरा परिवार है, और इस परिवार के लोगां के लिए ना एक एक आदमी के दिल में तन्ने जगह बनानी है। ठीक है, पर मैं घूंघट वूंघट नहीं करूंगी, पहले ही बता रही हूँ। अरे, यो गांव के रीति रिवाज हो हैं, अगर तू इतना घूंघट कर लेगी नीचे, किमे बिगड़ जाओगा के तेरा? ले, यो तो आड़े बैठा है। और कौन आया था आड़े? सुंदरपाल आ रहा था। सुंदरपाल आ रहा था? तो उड़े माणसां की, लुगाइयां की भीड़ हो रही है, ताम मन्ने दिखे कोनी, गए कोनी उड़े, लगन लेण लाग रहे। मैं तो बाट देख के ना फिर आई हूँ। बावली बात नहीं करया करते। क्यों? उड़े माणसां में खड़ा हो जाऊं जाके, किस किस ने जवाब दूंगा? तन्ने बेरा रिश्तेदार आ रहे उड़े, दूर दूर तै माणस आ रहे हैं। तो न्यू बताओ, उरे भी आ जाएंगे तो मिलण ने रिश्तेदार तो। और रही दूसरी बात गाम की, के मुंह दिखाऊंगा, जो होली सो होली से ना, इस बात का मन्ने भी बेरा है। सैनी, एक बात बता। हाँ। ये धणिया है ना? हाँ। इब जा मेरे है, न्यू आस करा है ना कि जो साग में पड़ेगा, साग का टेस्ट बनाओगा, है? हाँ। अरे, ये औलाद भी तो न्यूए तैयार करी जांदी होगी, न्यूए पाले पोसे जांदे होंगे। अक तड़के म्हारा सहारा बनेंगे, म्हारा नाम करेंगे रोशन, न्यू नाम रोशन करेंगे। ते इब करां के तो जोर के सै, न्यू बताओ, कुण माँ बाप इसा है जो अपनी बेइज्जती करवा ले बाळकां थ्रू? तो मैं क्यूकर बेइज्जती करा लूँ माणसां में जाके ने? क्यूकर जाऊं मैं उड़ै? मेरी बात सुनो, जाई है ना, सरया करे सै। Our new कह, आज सै इसा तड़के कोन रहे, तड़के इसा परसों कोन रहे। हुल्दे भी लागेंगे, ये मिले भी गए, उनके बालक भी होंगे, सारे काम होंगे। एक बात बता, इनके बालक भी होंगे, भूल भी पड़ गई। हाँ। जो दाग लग गया वो मिट जाएगा? वो तो धुल जाएगा वो? कोनी मिटे। तो फिर के करूं? तो घरां रही भी कोनी मिटे यो तो। तो फिर गोली खा लूं, मर जाऊं, रांद कटेगी। वो डबल फिर तो हो जाएगा ना। फिर डबल लाग जाएगा। किसका लग गया? मैं तो चले जाऊंगा, मन्ने के बेरा बस दाग लगा ना लगा। कुल के लगेगा, कुल के। कड़ै है कुल? कुल तो यो ही है जो दाग लाण ना रहे, ऐसा ही कुल है। तो के बताऊं स्याणा मैं तो ना, कि सारी कहण लागी, ताऊ कोनी आया, ताऊ कोनी आया। फिर मैं तड़क दे ही लिकड़ के आई हूँ। मन्ने बेरा है, अगर उड़ै जाने मेरी बेइज्जती होगी। हाँ, ठीक सै, जो सारा कुणबा की या सलाह है ना, तो मैं उड़ै जाके बेइज्जती करवा लूंगा अपनी। जाऊं मैं। देख जी राजी तो सै तो चल जाइयो। मेरा जी तै किसी ने कोई मतलब कोनी। मतलब यो है कि उड़ै चल्या जा, चल्या जा। छोरे ने भी यही बात कही है अक बाबू सारे बाट देखण लाग रहे तेरी। रामफल भी यही बात कहेगा, न्यू कहेगा दोनों बेटे ब्याह लिए, अर इब के जरूरत सै उसने, क्यों आवा था? हाँ। या बात खड़ी हो जाएगी। ठीक सै। अर जाई सरया करे सै, आंख्यां में पाणी ना दिखाइयो उड़ै सुण सामने। न्यू कह म्हारा कसूण मनाणा, आपके दुखाड़े रोवै सै। या बात भी ठीक है। हाँ। अगला तो कहेगा, अगले ने के बेरा के बन रही है। ठीक है। ठीक सै। जाऊं मैं। अरे रुपये सै के, ल्या के दूं? इतने तो सै। और फिर भी घालणी, मैं ल्याऊं पीसे। नारायण सै। मैं तो ल्याऊंगी, रहण दे। कड़ै गए रे? सावित्री है? ए ममता। बेरा ना सारे। राम राम चाची। राम राम बेटा। ठीक सै? ठीक सै, हाँ, खुश रह। ठीक है चाची, बैठ जाओ। हाँ ए। हाँ चाची। बहू शहर की आ रही सै, न्यू कहैं बहुत सुथरी सै। ए चाची, बहू तो सुथरी सै, या भी पूछण की बात सै। ए बेटा, आड़े बैठ जा। ए ना चाची, बड़्यां के बराबर बैठी सुथरी ना लागूं। आजकल सब बैठे हैं, किमे दिक्कत कोनी। चाची, मान सम्मान करे नै, वो ही आजकल हो है। ठीक है, कड़ै जा री तेरी सासू? मेरी सासू तो बाहर नै जा रही है। अच्छा, बुला तो बहू नै, मुँह देखूंगी मैं, मुँह दिखाई घालण आई बेबे, मेरै भी घाल राखी सै। अच्छा। तो के बात हो गया, तुमनै तौळे करी बता, बहू तो आड़े रहेगी, कदे घाल दे और मुँह दिखाई। एक बात और बता, लव मैरिज आळां न्यू कहैं रुपये मिलै सैं, सरकार देवै सै? हाँ, चाची देख, इतना तो मन्नै बेरा कोनी सरकार दे है कि ना दे है, अर मन्नै कौन बतावै था? आए, वो न्यू कहैं 2 लाख रुपये देवै सैं। अच्छा। हाँ। बेरा ना चाची, मिलते होंगे ले, फिर मेरे आगे तो देख किसे नै जिक्र ना करया है इब्बे। जिक्र ना करया? अर फिर मन्नै के करणा पूछ के, इब्बे बड़े बैठे हैं घर के, पूछा ताछी। हाँ, या बात भी ठीक है। और चाची, चाय बना दूं? चाय तो रहण दे, बहू देखण आई बेबे, बहू देखूंगी। बहू तो नहाण लाग रही है। नहाण लाग रही सै? हाँ। आए, मैं तो उलाहणा तारणा था, तेरी सासू नै मिलूं र। उनकै सुमित होर कै लगन आ रह्या है नै, ओड़ै जा रही है माँ तो। तो बेटा बहू नै बुला ले, देख के जांगे आज तो मैं। कोई बात कोनी, बहू देख के जाइयो, नहा ली होगी वा। ईशा ए! बुला ले। ईशा! ये आ गई चाची। क्यों चिल्ला रही हो दीदी? अच्छा, ये सब छोड़ो, मुझे बताओ, ऑयल कहाँ रखा है? आए, वो तो तेरा जेठ ले गया। वो क्या करेंगे? तो बात बूत कोनी करणी पड़ै किसे तै? हैं? ऑयल से क्या बात करनी है? ए, या तेल पूछै सै, बावली। अच्छा, तेल के। हाँ। मन्नै तो न्यू सुणी, दीदी, मोबाइल कड़ै था, वो तो तेरा जेठ ले गया। ए। भीतर ए धरया बेबे, शीशा आगे। ये किस लिए? ये बेटा तेरा मुंह देखण खातर। अच्छा, thank you aunty, bye. बहू तो खूब जोर की ल्याई बेबे, जमा। हाँ, जमा बुगला सी बहू है। हाँ, कती सुथरी। है ना चाची? झंडा बंध गया जमा अपणे तो खानदान में, सही है। चाची, झंडा बंधण की के बात होवे थी? नई नई शहर की में पढ़ी लिखी है, अर आजकल वाए पासे मॉडर्न जमाना। पढ़ी लिखी मैं भी थी किसे टाइम की। हमनै बूढ़े बडेरां का न्यू था, पैर छूणा और वो करणा, आशीर्वाद लेणा, सो दुआ देवै सैं। हैं? तमनै कोनी करया के यो काम? तो चाची, हमनै तो भतेरा करया, पर इब के कहवां? ठीक सै, कोई ना, जाऊं मैं तुम्हारे घरां। हद होगी भाई। किस नै, कुलदीप नै कहूंगी तो न्यू कह देगा कि भाभी तू आप आली चलावै है, माँ नै कहूंगी तो माँ भी मेरे सर पे चढ़ेगी। किसे तै कहणा बेकार है। दिखां इसे नै कहूंगी, जीजी कोई बाहर भीतर की आवै तो लतड़ा सिर पे गेर लिया कर। खाणी तो गाल ए सै ममता तन्नै तो। राजे। हाँ माँ। इबकै छुट्टी आवै ना बेटा, जद आंदा पांच चार कामण ले आइए, सौ डेढ़ काम दुखी होगी मैं तो, मैली हो जा सै। माँ, थम गले घाल लिया करो। अरे वो गले घालणा जो टाबरिया है, एक पासा लटक जा कतुरिया। बेरा कोनी, इबकाल ओरिजिनल ले दूंगा, ठीक सै, ना लटकेगा। ओरिजिनल कोनी, कंबल मंगाऊं सूं। मम्मी जी। हाँ बेटा। खाने में क्या बनाओगे आज? खाणे में क्या बनाओगे, के कहे तू, मेरे को ना समझ में आई। भैया, आप खड़े हो ना। यो काट्या रोग। मैं ये पूछ रही हूँ कि खाने में क्या बनाओगे आज? खाणा आली तो पाछै बतलाइयो, तेरा जेठ लागे बेटी, कुलदीप तै बड्डा है यो। तो क्या हो गया, भैया ही तो बोला है मैंने। तेरा भैया है यो? हाँ, कुलदीप के भैया तो मेरे भी भैया। वाह वाह, सही कर यार। ये सारी बातें छोड़ो, मुझे ना बहुत तेज भूख लग रही है, मेरे लिए कुछ अच्छा सा बना दो। अच्छा, मैं बनाऊंगी, तू खागी? हाँ, मेरे घर भी मेरी मम्मी बनाती थी। वा मम्मी कोनी, मैं सासू सूं। सास भी तो मम्मी होती है। होती है ना तो बणा, होता आती कोनी यार, चल आड़ै, आड़ै तो काम करणा पड़ेगा। मुझे तो कुछ आता ही नहीं बनाना। सिखा मैं दी बेटी, मन्नै के करया सारी जिंदगी, काम भी सिखाया थारे बरगियां नै मैं। तो इससे अच्छा आप सिखाओगी, खुद ही बना दो ना, क्यों टाइम वेस्ट करना मेरा भी। अच्छे, तू तो अच्छी अंग्रेज की साली आई, बहू के आई। सच में भूख लग रही है मम्मी, बना दो ना। भूख मन्नै भी लाग रही है, मिर्च रगड़ ले और रोटी पो ले आके जाके, और चना चून मिला लिए मैं। मेरी तो कुछ समझ ही नहीं आया, क्या कह दिया आपने? समझ में तो मेरे आ रही है ना, छाती में लागे तू बोल रहे हो न्यू कील सी चुभै सै। हैं? हाँ, तेरे कोनी समझ में आई नै, तो तेरे लिए मेरे समझ में कोनी आई। ये बणावै के गी, या फिर सासू बहू खावै। जा बणा, मैं भी न्यू देखूं बहू किसा खाणा बणावै सै। मुझे तो आता ही नहीं बनाना। तन्नै खाणा क्यूकर आवै सै? गबड़ गबड़ खा ले। मुंह से। मुंह से? तो हाथां तै बणा। मुंह से। बड़ी चातर आई तू तो, या हमनै पढ़ावेगी। या थोड़ी छूट दे राखी जब खाणा भी सासू ही बणा के देगी। कोई कदर ए कोनी म्हारी तो। आण दे टींगर नै, पटी ना साण नै, मैं बताऊंगी। अरे ओ, रुक, यो के बवाल लिया है तू, हैं? बोड़िया है तेरी, बाळक सैं तेरे। बोड़िया कोनी, बेबे है, मेरी भी अर तेरी भी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? अरे मेरे तै भाई बोल रहा है, भाई साहब नहीं, भाई बोल रहा है, हैं? तो फिर के बात होगी? शहर में भाई साहब एक की बोल रहा है। अरे भाई साहब बोल दे तो आंट कोनी, सीधा भाई बोल रहा है, 10 का दे दूं तै मेरे नाम का। भाई राज, तू तो समझदार है, बचपन तै गाम में रहा है, वा तो शहर तै आई है, कोनी ज्ञान उसनै। अरे मैं तो समझ जाऊंगा, पर तू टेम सिर समझ लिए, कदे सुत्या पोंची बांधी पावै। ना ना, इतनी भी बेवकूफ ना भाई। अच्छा, इब तो ए न्यू कह था, समझदार कोनी। तो समझदार मन्नै क्यों कही थी? क्योंकि उसनै सारी बात का बेरा कोनी, गाम में के कल्चर हो है, ठीक है? वा जाणबूझ के फद्दू काटण लाग रही है, उन्नै समझा दी, कानां में काढ दी उसके। ठीक सै भाई, समझा दी। आइंदा मन्नै भाई नहीं कह देगी। कोनी कहवै। गए बीते खानदान की। ये मैं संभाल के आऊं, का भरोसा के है? माँ! के हो गया? के सिखा दिया उस तै? किस तै? इसा तै, चून की नू बात बनाण लाग रही वा रसोई में। मैं के सिखाऊं? तेरे सासू ने सिखाया होगा। मैं तो न्यू कही थी रोटी पो ले, न्यू कहती भूख लाग रही है। तो तन्नै जरूरी है के उस तै परांठे बनवाणे? अच्छा, उस तै जरूरी कोनी, तेरी माँ का लोग बनावैगा? वा तो खाणा खाणा बोलै सै, बना लेगी खाणा। 60 साल होगी मन्नै तो, देवर भी थे, जेठ भी थे, और तम ही पाल दिए टिक्कड़ खुआ खुआ के। ये खाणे तेरी बहू बोलै सै। माँ। हाँ। इब तो उस तै काम की कह दी है। अच्छा। आइंदा उस तै काम की ना कह दी। तेरा तो गिद्दी मेरा शक कोनी, तेरे बाप नै कहूंगी और काम की। थूण बड़ा थोबड़ा ला। सिखा भी सिखा, धोरै खड़ी होगी। क्यों? मैं भादरारी हुई तेरे। रोटी भी सिखाऊं, तेरे गोबर बारी भी करूं, और पाल पोस के ओडड़ कर दिए, और इब तेरी बहुआ का हुक्म भी मेरे ऊपर चलेगा। तो एक काम करण लाग जा माँ। क्या करण लाग जा? बैंक में जाके बैठ जा और कागज चीरण लाग जी। तेरा दो हत्थड़ मार के मर जांगी, बेरा सै कोनी। उसनै तो कोनी कहूं मैं, बिराणी जाई सै। अरे इसा वो बतख सी क्यां तै ठा के ल्याया सै? छोरी सामण की थी के देश में, सुथरी ढाल मोड़ बांध के ब्याह के ल्यावै खानदान घर की। तन्नै नू बेरा है? हैं? कितने बड्डे घर की हो? ओ, ठीक है सै भाई, बड़े घर की है ना, तो बड़े काम बेटा उस पे करवा करे। अरे इतनी सुथरी उरा गाम में पावै भी कोनी। तो मैं भी कोनी। हाइट देख सुथरी कितनी है? हाइट भी सै, सुथरी भी सै, बड़े घर की सै। म्हारे बहू छोटे घर की आ रही है पहलड़ी, वा भी काम नहीं करेगी और मैं भी नहीं करूंगी। बड़े घर आली तो काम करवा ले। आज तक छोरा मन्नै काम की कह दी सै, तेरी लाश नै तेज के धर दूंगी, बेरा सै कोनी। सर जा, मेरे सामने ना खड़े, आखड़े सै, मरूंगी उड़ के ऊपर है, नर भाग। प्लाट में जाती, मूड और खराब कर दिया। सत्यानाशी। हाँ, काम का तो आग लगा दे सुसरा के। अरे, एक बार उन्नै समझा का। किसनै? अरे, वो कुलदीप वाली बहू नै। के कर दिया? मन्नै भाई बोल रहा है। भाई? बस ना, बड़ा तेरे दांत तोड़ दूंगा मैं। तो यार, वो पढ़ी लिखी है, कह दिया होगा, इतना ताता तावड़ा। अरे तो जेठ जी बोल दे, भाई साहब बोल दे, अरे भाई बोलना के मतलब बना है, हैं? यो कौन सा नेग होया? तो थम मन्नै कहण लागे, थम बात कुलदीप नै कह दियो और वो घरां ही नहीं कड्डे। वो तो मन्नै फद्दू काट गया कती है, कही उस तै मन्नै। शहर की सै, अरे शहर की तो फिर माँ बाबू नै के कह गया? बोली छुट्टी बढ़वा ले 2 दिन की। अरे कम से कम अपनी नौकरी कट जाऊं, ये रिश्ते नाते ना बनते। हे भगवान, के हो गया जो 2 दिन की छुट्टी मार ली तो, हैं? ओड़े नहीं रहोगे? उसनै समझा दिए, आगे तो मन्नै भाई नहीं कह देगी। कोई बात कोनी, मैं कह दूं, कोनी कहूंगी आकर। बस। हाँ, मन्नै भाई कहेगी तो कुलदीप नै के कहेगी वा? कोई बात कोनी, मैं जाके समझा दूंगी, इतना ताता तावड़ा ना, इब जा। तो समझा दूंगी, ये के बात होगी? मैं के कर रहा हूँ, इब जा। कती बेशर्माई उतरे सारे सारे। तेरे तै 100 बार कह रखी, इतनी टेंशन ना लिया कर, कोई सिर की नस पाट जाएगी। यार देखो, मैं क्या क्या बदलूं? तुम्हारे कहने से मैंने अपने कपड़े, पहनावा, रहना सहना सब बदल लिया, फिर भी तुम्हारे घर वालों को दिक्कत है। तन्नै नू बेरा है, टाइम के अकॉर्डिंग है ना, सब सही हो जाएगा। धीरे धीरे तू इनमें ढल जाएगी, ये तेरा में। ये लोग ना गंवार हैं, ये कभी भी नहीं बदल सकते। ओ बावली बूच, माँ बाप नै कोई गवार कहा करे के? खाना तो इनसे दिया नहीं जाता टाइम से। अरे तो खाणा सबका बनदा होगा, उसे में तू खा लिया कर। खाना? तुम खाने की बात कर रहे हो? पता है कैसा खाना खाते हैं ये लोग? लस्सी में वो घास फूस सा पता नहीं क्या मिला देते हैं, जानवर भी नहीं खाते ऐसा खाना तो। घास कोनी हो वो, चिलवा हो, बथुआ बोल्या करे उसनै। हाँ, जो भी बोलते हो, मैं नहीं खा सकती ये खाना। तो तू मेरे तै बता दे, मैं ऑर्डर कर दूँ खाणा। हाँ, तो वही करना पड़ेगा, मैं बिल्कुल भी नहीं खा सकती ये खाना, मैं तो बीमार हो जाऊंगी ऐसे। अच्छा, बीमारी ए कोनी हो, ये खाण ला रहे इतने। तो इनको तो आदत है, ये तो गंवार हैं ही। तो धीरे धीरे तू भी आदत गेर ले बे। मैं ऐसी गंदी आदतें बिल्कुल भी नहीं डालूंगी। तेरा भला हो जाए, गंदी आदत है के? ये गंदी आदत हो के? बता इब। मुझे अच्छा खाना खाना है, जो मैं पहले से खाती आ रही हूँ। तो एक काम करया कर, आज एक हफ्ते की सब्जी लाई धर दूंगा, अपनी बना और खा। बनाना आता तो मैं खुद ना बना लेती। फिर एक काम कर ले, भाभी ने उसके धोरै खड़ी होके सीख तो लिया करे। ऐसा है, मेरे बस की नहीं और मेरा दिमाग खराब मत करो तुम। इब ती तो तेरा वे दिमाग खराब करया करदे, इब मेरे तै भी होण लग गया के? ऐसा है, मेरा दिमाग ना पहले से ही बहुत खराब है, मुझे ना अकेला छोड़ दो कुछ देर के लिए, तुम जाओ यहाँ से। मैं चला जाऊंगा, पर एक काम करिए, बैठी ना रहिए, सो जा थोड़ी देर। हाँ, जाओ यहाँ से। कुलदीप, ये तन्ने सारी बात समझा ए दी, थोड़ी सी और समझा देता। बेबे, इतनी ताती तावली ना होवे। देख, थोड़े दिन में तू म्हारे में ढल जाएगी, हम किमे तेरे में ढलांगे। पर मैं तो नू कहण आई थी, देख, जो तेरे जेठ है ना, बेबे, इसने चाहे तो जेठ जी कह दिया कर, हैं? और वैसे है ना, अपने में ताऊ जी कहा कर, छेतू ताऊ जी कह दिया कर। जीजी, भैया भैया ना कहा कर, इन्हें ये शब्द अच्छे ना लगते, ठीक है? और देखो, बाहर भीतर का जे तो माड़ी मोटी नू होवे, सिर पर लत्ता लत्ता ले लिया कर, इसमें तेरी भी इज्जत बनेगी और म्हारी भी। देख कुलदीप, मैं तो कहण आई थी, बाकी तू अपना तरीका तै या ऐसे वैसे जिस तरह समझाई जा, उस तरह समझा ली। कोई ना भाभी, मान लेगी तेरी बात। ना फिर नू है ना, मेरी कहेड़ी के बेरा वो और ढाल कही है, मन्ने कोनी इसका समझ में आवे। थारी भाषा में ऐसे वैसे जैसे कैसे जो भी है, इसने समझा दिए। अर बेबे, रहगी बात रोटियां की, मैं बनाण लाग रही हूँ रोटी, अर फिर तू खा लिए, ठीक? ठीक है भाभी, मैं समझा दूंगा, जाओ इब आप। ठीक है, देखो। तो पूरा घर कम था, अब ये भी चिल्लाने लगी आके। आराम तै बोल, उसका हो रही हुआ। तो मैं डरती नहीं हूँ किसी से, और ये ना मुझे सबसे बुरी लगती है, आके ज्ञान देने लग जाती है फ्री का। इससे मांगा किसी ने ज्ञान? खुद तो है बहन जी, मैं भी सर पे पल्ला रख के रहने लगूं। अरे बड्डी भाभी है, समझा। तुम्हारी होगी, मेरा कोई कुछ नहीं है। और तुम जाओ यहाँ से, अभी तक बैठे हो। समझाया कर। जाओ यहाँ से। एक काम करता हूँ, सो जा थोड़ी देर, तेरा दिमाग ठीक हो जाएगा फिर। सारे के सारे गंवार। के कहवै थे? अरे कहूँ के था, मैं नू कहूँ था, खेत में हांड आंदे, किमे साग पात ले आंदे, फिर पाँव होले हो जाएंगे। सारा दिन आड़े घरां बैठे बैठे, वो भी दिमाग खराब हो रहे हैं। फिर मैं चालूंगी। हाँ तो चाल पड़िए। तो सरसम के डाखल भी हो रहे होंगे तो। डाखल तो हो गई, हो रही डाखल तो। डाखलां में के वार थोड़ा हुई है। आगे तो फुल्ले आ जाएंगे फिर। हाँ। है ना? आलू रखे, बथुआ तोड़ ले, किमे चण्या साग ले आवांगे। सवेरे निकल के खा ले। मैं तो मेथी चूंड के ले आऊंगी, वा सुखाऊंगी, क्यों कढ़ी में काम देगी। हाँ, वो तो आगे ही काम देगी, सूखे पाछे तो। और के, 12 महीने ताई, ये वा सामड़ की पर काली तो। यो बथुआ खा ले ना, तो नू कहा दे बुढ़ले बोला, खून बनावे भी और खून साफ भी करे। ये बथुए कितने फायदे। आपे तो खावां ऐसा। आपे तो खावां, हाँ ले, फिर नु सारा कुणबा खा ले। सारा कुणबा तो बढ़िया खाने। आजकल आलू धरे राखे, कहे बोला गोभी बना दे, का आलू बना दे, अन्य को वे घर में तो घणी चीज है, कढ़ी बना ले, दाल बना ले, ये हो सकाने की तो रायता बना ले कोई। हाँ। हाँ, आज बोले। के फोन फान आया तेरा? ना, फोन कोनी आया। के मेरा फोन हाथ में ले रहे, गेर दिया, फोन ने को समझा नहीं। इस बार मैं नू कहूँ। हाँ। वो मटर पनीर की, चाप की और वे खुम्बी और रसोई का सारा सामान ल्याके धर दिया है। हाँ, हाँ। मटर पनीर की, चाप की, के बोल रहा तू? यो के साग सै यो? सब्जी है बाबू ये। ये कौन सी सब्जी है? सुन ले बे, कौन सी, लिख ले, काम आऊंगी आगे। फिर आप ही भी तो कदे जलमांगे अगली माँ के, अभी भी नहीं चपर चपर करया करां। चपर चपर की के बात हो? तो, ए बेहुदा। तन्ने बेरा हुआ, काल रायता बनाया था। हैं। कोनी खावा इस ढाल की सब्जी। के खागी, बिंदोले रांध दूं? बता ला रहा ना, मटर पनीर ये चाप चूप के नाम लिए ले रखे हैं। जिद्दे से ना सीकड़ी सी। अरे सीकड़ी ने तो छोड़ दे, मैं नू कहूँ था ये रोज की रोज पुगा देगा ये तू। पुगा दूंगा बाबू। अरे रुपये लागे इनमें। तो मेरा काम, मैं कमाण लाग रहा है। अरे सारी उम्र राबड़ी पी के हमने तमे पाल दिए, हमें ओडो ढोगे, म्हारा कोनी अटकी हुआ राबड़ी, तेरा अटकी है। वो टाइम और था, इब टाइम हो रहा बाबू। हाँ, इब आपां तो मोटे तकड़े हाँ, और उसने स्यामी खड़े कर लेना, मैं कह, नसी सही जाऊं, मैं कह, पानी दिखा बहू का। मैं को पानी? हाँ। उसका तो पूरा हिंदुस्तान दिखा ही वे। हाँ बेटा। वाह, वाह। इस ढाल की बात ना करे। ना, इसी को उसका ना, मेरी बात बीपी हो रहा, काल गवा पड़ी है, मर जाए किते। हाँ, ठीक है बेटा, तो दूसर भी कोनी ब्याह जागा। क्यों घणा धूमधाम तै ब्याह के लिया ना, रिश्तेदारियां में बेरा पाटेगा, फिर इसी कड़ा होगी रे। देख, 50 ग्राम बोझ होगा उसमें, वो है। हाँ बेटा, तो जमा ही धज हो गया, वो देखे हैं। माँ बाप के लाड प्यार सबके भूल गया रे। माँ बाप गए तेल लेन, के लागे इसके माँ बाप? माँ बाप ने जानता है कोनी, बस भी गया ना। इसी किमे बात कोनी। इसी ए बात सै, और के है यार? थारे मन में बहम हो रहा है किमे। हाँ रे, तेरे से इतनी सुथरी ढाल बतलावै है, के कह रहा है भैया? हम भाई, ये तो बाबू बोलती हो आजकल। हाँ, वो छोरा ने बनने भैया कहते हैं, के कहती होगी, या बुझो मैं। माँ। के कह रहा था? तो भाई सै तो यो बाबू सै। बता दे के कहता ने? के कहो थी माँ, मैं तो हस्बैंड हूँ उसका। हस्बैंड भी बन गया ही। और मेरे कौन से कौन से बैंड बन गए तो एक बार। नाश हो गया, नाश हो गया। थारे धोरै बैठ गया ना, मन्नै और बावला बना दो। हाँ बेटा, तन्नै बावला इब तक कोनी बण्या रे, बावला बनेगा इब तो। वो ल्या रखी चिपड़ी सी। हाँ, सब उसकी मैं कहने की जरूरत ना, उसने कहने की क्यों? सीएम की बेटी सै वा, उसने कहने की जरूरत वो तो अगली पाछली आंख सै इसकी, उसके बारे में क्यूकर कह देगी तू? इसके थोड़े दिन में दीदे बारणे होंगे, देखिए तू। इसके तो ये प्यार है। ए, हाथ जा रहा पर हाँ, तुम्हारा आ गया। के बन गया? इन्हें वाह वाह दिखा है, जो बंदर शीशा दिखा है न्यू। ठीक है सै। बे उधर शर्म कोनी आंदी, बोले वो ले के अड़गम सरगम धरया था के। ना, मन्नै कह दिया भाई खटी चार तेरा गोर का के कह है कि शर्म उतर ली। तो उस वाली बात जिसकी उतर गई लोई, के करेगा कोई, किसी आगे भी कह देगा तो। चल तू खेत में चल, लोई अपनी उतरेगी ना। खेत में के करे, जाएगा ना। के करेगा उरे? और क्या? वो चाप खानी है, खा ली तू भी। ओ, तेरी सास मरदी होगी। नई नई बात सुन के तू भी बुच्छा मरोड़ी लावै सै। घाट तू भी कोनी। जामेड़ा तेरे सै, माँ को खेत में जाना। ज्ञान है। हाँ बेबे। किन चाली? आए, जाके आऊँ एक जगह। आए तो घर कानी भी कोनी आओ, कोई गेड़ा मार ले बैठे। आए, आई तो थी उस दिन, तम न्यू सोचो कि म्हारे मजे लेवे है। ज्ञान है, जिब तो मैं सौ सौ में कह दी, तन्नै न्यू बेरा है, छोरे नै के कुकर्म करया था। अर रही दूसरी बात बण, जिद मेरै न्यू भी कोनी बेरा था, यो कांड कर रख्या के तैं बताई जिद। तो मन्नै के झूठी बताई थी बेबे तेरे आगे? बेबे गुस्से गुस्से में कह दी, अर माफ कर, अर आगे अपना आया कर, जाया कर। होगी सो होगी बेबे, क्यों अभी के न्यू बता ठीक है, ले बेबे। न्याऊ जा में जा, न्याऊ आ जा। अर आई थी मैं। अच्छा। तू थी कोनी घरां, बहू का मुंह दिखाई घाल के आई, बताई कोनी? बताई थी। हाँ, तो फिर? जन बोली, पाँ भी कोन दाबे, बोले इसने। मैं बोली, किसे पाँ दाबे फिर आड़ की? तो कोनी इस तरह है कि के एक तो बहू दे बडणी आ रही है मेरे। हाँ, सारा धंधा आगा आगा करके कदे न्यू भी कोनी के माँ, तू खड़ी होगी, यो काम कर ले। उसकी ओड़ कोनी बेबे। फिर खानदान तो खानदान ही हो है। बस तो फिर। हाँ। हाँ, यो आजकल यो के सिस्टम चाल के देखे होली। चीनी कोन सजे पहले लूणी लागी। आए, नूणी का तो पाणी है सा अपने, बेरा कोनी। शायद तो सही देखे। लिपाई में छुपेगी, इतना ना छुपे या तो इतना फिर लिपाई के बाहर लिकड़ आओगी। हाँ, लिकड़ आओ है तो के करां फिर, बस की बात तो कोनी। ठीक है, मैं से ब्याह की के है? ब्याह की बेबे काटड़ी ल्याई से। काट ले। हाँ। चोखा चोखा देना हो गया। तम किन जाओ थे? मैं तो जा थी, पीसे दे राखे से उसका, रामफल आली बहू नै ले राखे से। अच्छा, एक बात और बता। हाँ। किमे काम कुम करे से बाबू? बेबे किसे काम करे थी वा, वा क्यों थका भला दो बडनी बहू ना कहेगी, "दीदी मेरे कपड़े धो दो ना।" मैं बोली, "मैं गुद्दी में मारिया कर रिया का माँ।" हाँ, लाद पा जाएगी। कदे कहेगी, "ये बना दो, ये बना दो।" कि मैं बोली, "क्यों नौकरानी से तेरे यहाँ?" और ममता ने को बालक से, बोली, "बालक, बालक करके सर पर बिठा लेगी तू बावली इसने।" ठीक है सर। हाँ, बराबर लाया कर कि मैं धमकी दूंगी। फिर इब ताई तो बेबे लागी कोन से, क्या है कि एक दिन लागी थी, हाँ। सो सो में मैं चूल्हा आगे जाके म्हारी रोटी पो ले, अच्छा। और मैं हमने खुआ, ऊंचो उनकी बनाई दी राबड़ी। सही है, फिर पूड़े बना ले और बना। पर नहीं, ए, ऑर्डर तो नू बता रखे हैं, हाँ, डाकण की पर गेहूं, गेहूं को अच्छे लागण वो तो मन्ने देखे तेरे हाँ। नू पाले से भी लाल लूल कोन थी और ढाल की ला रखी थी। यो फैशन से। कोनी होत बेबे। जाया तो फिर तम जाया। हाँ, जाया तो काम जाती तो। मार दी गेड़ा। हाँ, आ जाएंगी, आ जाएंगी। सामान को था, रोटी हम के बना रखा है, भूख सी लाग रही है। किमे ना बन रहा, पर मेरे ख्याल बने भी कोन्या। क्यों? क्यों? बहू सूं, अक नौकरानी हूँ इस घर की। इब तेरे पे कौन सा भूत सवार हो गया? इतना साल काट दिया, इब तक तो ना बोल्या करती। हाँ, कोनी बोल्या करती, पर ये बोलण पे मजबूर कर दी, जिद मन्नै कोई करणिया ना दिखा था। समझ गया? इब बोतल में तो लिकड़ेड़ा भूत कोनी कि बहू कोई काम बता जाएगा और मैं सारा दिन नौकर की ढाल लागी रहूं। मैं तेरा धरण आला हूँ बे। मेरे क्यों धरेगा? हैं? एक तो ऊपर चढ़ी जा चुबारे में सबेर पहली, नहा लेगी, धो लेगी, पटरानी की ढाल बैठी रहोगी, हैं? सबकी वो टिंगर फोना पे मंगा मंगा के उसका भोबा भर दे, काम का टल्ला कोनी लगावे, हैं? कर दे सारे देश बिना के भांडे जूठे, मैं सारे दिन इनके जूठे भांडे मांजी जाऊं, क्यों? मेरा जी कोनी। अरे तो मेरी बात सुने, वो अपने बर्तन खुद मांज लेगी। अरे ना, क्यों मांज लेगी? इसा तो खसम हो रहा है, इसी रांड हो रही है, भाभी मांजेगी, भाभी नौकरानी से। ना, और मेरे ले देवरानी से, नई नई आव से, बना दी पटरानी। बना दी पटरानी, बतेरे दिन ले ली मेरे, ईब कोनी ले जावे। अर सीधी सी बात सै, जे यो हाल रहना है ना, तो न्यारे हो जाओ, कर लियो और खा लियो। तो फिर वो चक्कर मन्ने क्यों खमाण लाग रही तू? तो और किसने कहूँ, ब्याही तो तेरे आ रही। तो फिर न्यारा होण का कौन सा मतलब होया यो? न्यारे होवांगे, के तो बराबर का काम करेगी, अर जे नी करदी ने, तो मत करो, न्यारे हो ल्यो। या तो एक ही बात कह के हाथ झड़का दे, मन्ने तो कदे करया ही कोनी पीर में। पीर में कोई कोनी टल्ला फोड़दा, सासरे में सारा करना पड़े है। देख, ये थोड़ा आपस का मैटर है, इसके बीच में मन्ने मत लेके आओ। मन्ने रोटी चाहिए टाइम के ऊपर, चाहे तू बना, चाहे वा बना, चाहे माँ बना। बस, तमने तो टाइम पे चाहिए, चाहे सासू पो, चाहे बहू, तमने तो चून चाहिए। साला किसा दिन आ गया, इसी लव मैरिज करी सै, या पटरानी बांध दी गले म्हारे। मैं न्यू कहूँ थी, एक दिन टाइम सा काढ के भिवानी जा आओ। भिवानी तै के लेना है? के लेना है ये? देखिए, टाबरां तो तू घाली हांडे सै, अर मेरे चपलड़े हैं। तो फिर मन्ने के बरात में जाना जी, साथ जी से पैर ले अपना। बरात में तो कोनी जाना, मेरा आवा कोनी, बहू आले, बहू आले छोटे सैं। मेरे तो ल्या दे खूसड़ी। माए। हाँ। आ जा भाई। यो राज ल्या देगा। तेरी माँ जूते ल्या दिए मैं पैर। बाबू देख, मैं जोड़े हाथ, मैं पा लिया तंग। अच्छा रे, माँ बापां तंग पा लिया बेटा, तू तो घणा जवान हो गया, घणा बड़ा हो गया है। वा बात कोनी। और किसी है? थमने भी एक हांडी में दो पेट कर रखे हैं, थम कौन सा ठीक कर रहे हो? के बोल रहा है बेटा? हमने तो इसा किमी कोनी कर राख्या जो तू कहण लाग रहा है। कर राख्या हमा। नू बता। मैं के नौकरी ना लग रहा? लग रहा है। पैसे ना कमांदा? कमावे सै, के बात है? कहना तो ये हुंकारे मारे, क्यां तै भरवाण ला रहा, हम सारी बातां बेरा है। कहना तो बाबू, वो बता। कहना नू चाहूँ सूं। हाँ। वो नई आई सै। चल ठीक सै, नई आई है, पुरानी जिसी होगी। कौन है? अरे वो कुलदीप वाली बहू। हाँ। वो काम का टला ना करती, शाही पनीर वो खावे, उसके जूठे बर्तन धोवे ममता। हैं? और बता। और हम खावां चटनी रोटी। अच्छा। ये हो गया ना हो गया? फिर थारे हाथ टूट रहे हैं, तम बणा के खा लियो, किमे ल्याओ। हम ही के रखे दो हांडी में पेट ही। फलाण धकड़ मुकड़ बोलना आ गया तन्ने भी है। हाँ, राज। मैं तो नी सोची तू ही ठीक सै, तू का भी बाप लिकड़ ग्या, मन्ने भी दिखे। टुक्कां दो सांसे हो गए बेटा हमने, क्यों पाल दिए, पोस दिए, तेरे बाप ने नौकरी लगा दिए, खेती में यो हांडी जा सै, गैल गैल में हांडी जाऊं, भेड्या सी। अरे तो माँ, तमने बात आड़ लागी। मेरी बात सुने। के सुनूं? बात है, पूरे दिन बळद के ज्यूं कमाई जा अगली बार, हैं? बात को कह दे, तू बोले है, सूंड सै तो बड़ा। तन्ने कोनी बेरा। किमी कोनी कही सै मेरा के। अरे तन्ने कोनी बेरा, उसने कही है और उसका भरेड़ा अपने तो रहा है सही हो। मैं बताऊं, बिरानी जाएगा, मैं सर पूंजूं कोनी, जो अपना सिक्का खोटा सै। तो माँ नू करे ने, अलग कर देन फिर, न्यारे न्यारे। हाँ, मेरे साथ हो जाओ। बात तो ही नहीं बेटा, या इब के बोला ना सही तो। पीसा जोर हो गया, इबे दोनों आदर है, माँ बाप की क्या जरूरत है? तो मेरे साथ हो जाओ। अनाथ आश्रम में छोड़ आओ। उल्टी बात कर रही है माँ, देख ले बाबू। भाई। बाबू सुणदा कोनी, बाबू कान बटो रुई दे राखी जाए। ना उल्टी या कोनी कर रही, और ना तू कर रहा। उरे ना काटे मेरे कानी। मैं न्यू कहूँ, अपना परिवार बहुत बढ़िया सारा, जमा सुलझ जोड़े तम तो, फिर हमें गलत कर रहे हैं, तेरी माँ और मैं। हाँ। जा हम दोनों इस घर में ना हो ना, तो दोनों भाई रोज मटर पनीर खाइयो, रोज शाही पनीर। ओ के बोला तू, और भी नाम लेता हो, के आग बोल, खुंबी। हाँ, के मेरा के आग अड़ंगे, ये खाए जाइयो। हाँ, एक बात कहूँगा बेटा, ये चीज रोज खा लोगे ना, तो पेट कोनी भरा, पेट रोटियां तै ही भरेगा, या देख लियो तम। और उसकी रीस तू के करण लाग रहा है, हैं? वो तो भजा के ले आया है, उन्ने साबत गाम में नाक कटवाई सै। हम दोनों सोचा थे, म्हारा बड़ना छोरा समझदार सै। और तैं भी उसके सेती हो लिया। वाह, बन गई, खरबूजन देखे, खरबूजा रंग बदल गया। तो बाबू, मैं थमने अलग ना कर रहा, मेरे साथ रह लो। पर नू देख, वाह अगली घर का काम ना करती, सबका जोर पड़े है। मेरी सुनो, घेर आला मैं करूँ सूं, दूध चाट का मैं करूँ सूं, इतना बहू में जोर भी कोनी आने दूँ, जब तू पैंट में तो लकड़ लकड़ पड़न लाग। अरे ये बात करे है ना, तो तेरा भाई तै कर, वो ले लेते हैं, हम कोनी लेंदे। अर म्हारे ऊपर खामखा काठी घालने की जरूरत कोनी, म्हारी कोनी चलती। भाई, हम तो न्यू सोचां, हम ही जीवां, इतना सीर में रहो तम ही। भाई भाई बतला ले, तो हमने ढूंढ बसाना। हम तो दाबा कर रहे हैं। क्यों म्हारी जिंदगी खराब करो तम ही? ठीक सै ना? ठीक सै बाबू, किमी होगा। एक तो मेरे समझ तै बाहर सै तेरी कहानी, ये बाफड़ मार मार बात करे तू। कुलदीप। हाँ चाची। के लिया आया? कुछ ना, इसमें तो खाना लेके आया हूँ ना, ऑर्डर पे खाना मंगवाया है, तेरी बोड़िया तै बना कोनी खाना। रे बेटा, तेरी कित शर्म भाजगी रे? हैं? बुढ़ड़े तो बथुआ खा खा के ओड कोड होए सै। और ये ऑर्डर पे खाने, और ये, यो? प्लेट है तो खाया और फेंक दिया। क्यों, हाथ कट रहे सै के? नू बता दे मन्ने, तू किसी बहू ल्याया है तू अपने खानदान में? हाथ कोनी कट रहे चाची, यूज एंड थ्रो, खाओ और बगा दो। कितने दिन चालेगा और कुणबा में यो काम है? चाची, कुणबा कणबा कोनी, हमने तो बस मियाँ बीबी की मंगवाई है। के बात, तेरी बंदो बंदो है के? और घर के? चाची, दिमाग खराब तो करे ना। देख, के बखत आ गया, मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी। सही है बेटा। ओ, उठ। दीदी, उरे डंगाले ना आवे, बाहर आया करे भी। कौन ठावैगा जीजी इसने? तुम उठाओगी और कौन उठाएगा? के बात? इस घर की बहू सूं, अड़ंगा ठाण आली ना हूँ। आड़े सी गेर दिया, ओड़े सी गेर दिया, के बात भाई? ऐसा है, मेरे से ना पहली बात तो ऊंची आवाज में बात करने की बिल्कुल जरूरत नहीं है। पकड़ इसने। खाया तन्ने है ना, तो अड़ंगा भी तू बाहर गेरेगी। सुन गई? मेरे साथ बदतमीजी करने की बिल्कुल जरूरत नहीं है, समझी? देख ले माँ बदतमीजी। गाल में जंगल बैठे अर घुरिया डरावै है। बहुत स्याणी तू तो। के रोला है यो? खा के ना रोट, ये प्लेट ले आके डिस्पोजल उरे गेर दी है। भाभी, जै इसने उरे गेर दिया तो फिर के बात होगी? क्यों, के बात है? मैं ब्याही कोनी आई इस ढूंढ में, अक तू है नई नई दीदी ले आया है। बोली कोनी थी आज लगे, पर बुलवा रहे हो तुम, सुन गई? के हो गया? ठा के बाहर गेर के आओगे इसने, चाहे तू गेर, चाहे तेरी रांड गेरै। डट बेटी, बात न्यू सै, वो होटल हाटल पर खाणा ल्यावै सै यो छोरा बहू खातर, अर या खा के देखियो तमी, उरे गेर दिया, यो भी कोनी गेर के आया जाके? तो माँ नू बता, जब तासला गेर गया होगी तो यो भी ठाई गेर होगी, इसके हाथ कट जाए के? चाला हो गया भी छोरा, छोरे देखे, फिर तेरे तले तले, है रांड का गुलाम है। किसने कहण लाग रही तू? इसका समझ में कोनी आवै ये बात। इसका आगे तो न्यू कह दे, अक बेटा ये पिज्जा बर्गर और ले आया कर बहू खातर, बहू खा लेगी। बहू कहेगी इसने, बहू सै या, यो तो थानेदार आ गया घर में, हुकूमत चलावैगी पूरी है, न्यू चल्या गए तो। अर इसकी बदौलत है, तन्ने कर राखी क्या? नया सागी काम करे, और तू छोड़ भी ना मेरे धोरे। भाई इसने घीस घीस के ना सिखा दी तो काम। माँ, हाँ। इब्बे कौन सी बुढ़ी होगी या? अच्छा, बुढ़ी कोनी हो या, न्यू ही रहेगी बेटा। और मेरी सुणा ने, इसने मेरे विचार में पटुआ में रखा करे, और सेती जा जो बैग में घाल दिया करे। कुलदीप। थोड़ा जी लगता हुआ तेरा। बेटा, मन्ने कोनी बेरा, अक ये पिज्जे बर्गर सारी उम्र खा लोगे कि ना खा लोगे, फिर तेरा आगे हाथ जोड़ूं, कहा तो तेरे पाँव पकड़ लूं, या पगड़ी तेरे पायां में धर दूं। अरे कम तै कम वो पुराने जो संस्कार थे, उनने क्यों भूल गए? अरे दलिया खिचड़ी खाया करते, हम के मर गए। अरे ये तूने पूरा घर देख लिया होगा, नया बना रख्या है, कोण में चूल्हा आज भी है। तेरे दादा होर की पहचान है। मैं न्यू कह सकूं कि म्हारा यो चूल्हा इतना पुराना है, हैं? अरे इस बहू ने तू के सिखाण लाग रहा है? उस पर मैं भी रोटी पोऊं हूँ, अरे बहू भी पोऊं। ना, सैनी, एक मिनट, इस बहू ने के शिक्षा देण लाग रहा है तू? एक बात बताऊं, मर्द का कर्जा बेरा के हो है? खसम हो है। अर बीरबानी का खसम समझाया करे है। तो इसका आदमी है, इसने संस्कार तू देगा। इस बहू की गलती कोनी ना, इसकी गलती इतनी है, तेरे गेल आई है, मगर आड़े तू चलावे इसने, मगर तन्ने चलानी कोनी आई बेटा। मर्द माणस वो है जो अपने घर ने भी सामे, अपने परिवार ने सामे, नौकरी भी करे। माणस के ऊपर कितनी जिम्मेवारी हो, तन्ने बेरा है? रिश्तेदारियां की, घर की, परिवार की, माँ की, बाप की, धणियाणी की, तन्ने तो एक भी जिम्मेवारी कोनी निभाई रे। किसने ज्ञान देण लाग रे बाबू तू? तू ये पिज्जे बर्गर ल्यावे, इसतै अच्छा वे पीसे इन पर खराब करे, तू सब्जी ले आया कर घरां काट के ना, सुथरी ढाल बनावांगे, सारा परिवार खाओगा। बता कितनी तनख्वाह ले है तू? 20,000, 25,000, 30,000 चला देगा? हैं? तड़के थारे बालक भी होंगे, वो भी गाभरू होंगे, पढ़ाने भी है, लिखाने भी है। ना ये रहेंगे दोनों। अरे तड़के कोई बीमारी आएगी, कितना काटोगे, कितना होंगे रुपये? और वो समाज है ना, इस बहू ने कोनी कहवे, तन्ने कहेगा, तड़के मैं बीमार हो जा, मेरे ऊपर रुपये नहीं लाओगे के? मुंह फेर के खड़े हो जाओगे? हाँ भाई, नौकरी मैं भी लग रहा हूँ, काम धंधा या भी करे है, इसका काम करने की दिक्कत सै? इसने आराम तै समझाओ ना, तो या भी लाइन पा जावे। राज, बेटा चुप हो जा। अरे, या बहू पढ़ी लिखी है ना, पढ़ाई में किते न्यू लिख रख्या है कि रोटी टुक्का नहीं करेगी, घर का काम नहीं करेगी, सिर खुला रखेगी? पढ़ाई में को लिख रखे हो? पढ़ाई में शिक्षा है, उसमें संस्कार लिखे जा हैं, मगर वे संस्कार थारे किसे काम के कोनी। तमने कोनी चाहिए वो संस्कार, तमने यो खुद तोड़ के बणाई है कि माँ बाप के स्यामी बोलो, सासू ससुर की कोई कदर नहीं, खाणा खाओ होटल का, पीसे हम कमावांगे। बेटा, जब तन्ने यह जिंदगी जीणी है ना, तो मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, हमने छोड़ के अर यो घर चले जाओ उरे तै, मन्ने इसी औलाद कोनी चाहिए। लिकड़ जाओ उरे तै। यो गाम मन्ने किमे का गाना में उठ लेवा, सारी कोई बात कोनी। मुझे माफ कर दो पापा जी, मेरे से गलती होगी। और मम्मी जी, मुझे खाना बनाना तो नहीं आता, पर अगर आप सिखाओगी तो मैं जरूर सीख लूंगी। बेटी, ये बात तू पहली कह दिया रे, कि यो दिन क्या देखणा पड़ा था? मुझे माफ कर दो, मेरे से गलती आ गई, पर ना अब मुझे सारी चीजें समझ में आ गई हैं। चलो ठीक है, तेरे आज समझ में आ गई, वो भी ठीक सै। तेरा इसा कोनी। गलती होगी माँ, माफ कर दे बाबू हमें। माफ तो हमने कर दिए बेटा, जो तन्ने पढ़ा लिखा के नौकरी ला के इतने बढ़िया संस्कार दिए, तन्ने यो काम करे, अरे यो भी हमने बना लिया था। सैनी, एक मिनट बेटा, अपना आप नै आज देख तू, ये सर पै लत्ता है ना, ये इस बात का सबूत है कि तेरे आज समझ में भी आया कि तू इस घर की बहू है। ठीक सै, कोई बात कोनी। और न्यू कर, सवेरे का बोल्या, सांझ नै घरां आ जा, तो उसने बोल्या बन का, अगर जो थारे समझ में आएगी ना, तो आगे गलती ना करियो, यो घर बस्या रह जाएगा। और तम के देखण लाग रहे हो भाई, थारा भी हाथ जोड़ां। नहीं भाई। तमने समझाणा चाहवां हां। अच्छी बात है, कोई बात नहीं, घर में बहू आ जाए भाई, आजकल ये लव मैरिज वाला सिस्टम भी चल रहा है, कर ले हैं। फिर भी मैं ये कहूंगा कि लव मैरिज करके आओ चाहे अरेंज मैरिज करके आओ, घर के जो संस्कार है ना पुराणे, उन्हें ना भूलो। ये बथुए की सब्जी यार, ये के नाम बोल्या करें उसकी? डाखळ। डाखळ यार, चने की चटनी, किस्मत आले नै बड़ी मिलती। न्यू कह्या करें देवते भी तरस गए इनकी खातर, अर आपां नै मिलण लाग रही है। खा लिया करो, इन तै माणस का स्वास्थ्य ठीक रहे। अर ये पिज्जा बर्गर नहीं होला, फप्पा भरया धरया, इन तै निरा अड़ंगा सै भाई। हम तो कहवां कोनी, आगे थारी मर्जी, शायद समझा दी। हाँ, वो समझा दिया तो हम ये बाकी छोड़ी कोनी। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।